बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। महाराज कोई आवेस का नवीन? हमारे जे महादू महाराज जे बोले याडीर विषय पर्या, ओरे सारू, यहाँ बार बार देह मजनू का ना मिलेगा, डाली से टूटा वो फूल फिर के ना खुलेगा। तुकोबाराय के लागे, तुका म्हणे माझे भाक जन्म नाहीरे आणिक। ओरे सारू आपण जे मातेश्रीर जे चरणेन प्रार्थना करायचं एक भगवानेन, वो वैष्णव व्हायचं। और असो एक प्रमाण बतावायचं, मैं बिहारिणी उदासी, पिया मिलन की जाना प्यासी। कारण की सदा सुहागन छु। ओरो ब्रह्म कोईन मिटाच ओर मस्तके पर तिलक। तो आपण ओर चरणी प्रार्थना करेच संत ईश्वरी बाबा, संत सेवालाल महाराज, तपेश्वर रामराव बापूजीने। सतगुरु सेवालाल महाराज की जय। संत ईश्वर सिया भगवान की जय। तपेश्वर रामराव महाराज की जय। राम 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 सीता राम राम राम। हे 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 लाल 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 सेवा लाल लाल लाल। हे लाल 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 सेवा लाल लाल लाल। हो। गणराजन द्याओ स्वामी गाओ तारो नाम। अरे बोले भंडारी रे महिमा गाओ राखो मारे लाज। करुणा केर करायचं बापूजी अभंगेम करायचं, हरीशिवाय प्राप्ती न अशी वेद देती गवाही। गणराजन द्याओ स्वामी गाओ नाम। भोले भंडारी रे महिमा गाओ राखो मारे लाज। करुणानिधी अनंत रूपिया सिद्ध करो मारो काम। ये दासे पर्या कर राखो मारे लाज। घटे घटे मा जोत तारी निरगुण निराकार। ये संकल्प सारो तोहे स्वारे तोहे अंतरया। गुरु ईश्वर सिंह बापू केरो शंभो दयाळ तो ये कंठे माये बोल स्वामी करो करोळा। गुरु सिंह बाबा केरो करू करुणा तारी। हरीशिवाय प्राप्ती ना अशी वेद देती गवाही। आपण वो मातोश्री पर भजन बोलेरच, कारण की वो बड़ी भाग्यवान छ, वरो तिलक कोईच मिटा सके नी। मैं बिहारी ती उदासी, पिया मिलन की जाना प्यासी। ओरे सारू प्रमाणित कच। करल हरी दया हमारी दासेरो कैवारे। अरे करल प्रभु दया हमारे दासेरो कैवारे। नारायण नारायण मैं शरण तुम्हारे, दया करो महाराज हमारे। माता पिता सुत दार कोई आवत न काई या काज हमारे। ओरे सारू संत ईश्वर बाबा केरोच, करल हरी दया हमारी दासेरो कैवारे। अरे करल प्रभु दया हमारे दासेरो कैवारे। पापिया चंडाळ भारी तारल हरे। करल प्रभु दया हमारे दासेरो कैवारे। कर्म किसी को नहीं छोड़न, कैसु धारण होय प्यारन, हरीसी प्राप्ती न नाही, ईद देती गवाही। संत विष्णू बाबा करोच। म पापी चंडाळ भारी तारा बने मुरारे। अरे करला प्रभु दया मारे दासेर कैवारे। पाप हरण नाम भारी तारा लने मुरारे। अरे करला प्रभु दया मारे दासेरो कैवारे। कारण की ये संत ईश्वर बापूजीर अभंग छ। भगवानेन काई करुणा करेच, वो माता सारू काई मागणी मांगेरच आणि मो माता सारू अभंग लेजा जवळच एक। ओरे सारू, कारण की अभंग बडे चार चार चरणेर छ आणि कोई यानी की हमारे भाऊन मालम छ ये फक्त ये। जरसेक हुकू चुकू तरी काई छ, मग बोला लागो असतं, काई टेन्शन लेर, मग ओतरा विचार कर सकू। पोकेरो दया करला मारे, अरे करला प्रभु दया मारे, दासेरो कैवारे। काई दया फरमायो हरि तारो भेद न पायो रे। अरे काई दया फरमायो हरि तारो भेद न पायो रे। गगन लक एक भाग उडायो, कवा तीर चलायो रे। काई दया फरमायो हरि तारो भेद न पायो रे। हो, हो। गगन लक एक बाग उडान कव्वा तीर चलायो। हमार डोकरी चलेगी, हमेन केनी कळोच कोनी। कुण लेगो? हमार गुरुजी जन के दिने, एक दूत महल में आए, तुझे तुरंत पकड़ ले जाए, तेरा चले न कहीं बहाना। एक गगन लक एक भागा उडायो, कवा तीर चलायो रे। अरे काई दया फरमायो हरि तारो भेद न पायो रे। जब चूहे ने बिल्ली पकड़ा, मुर्गी घर घर रोए रे। काई दया फरमायो हरि तारो भेद न पायो रे। कारण की शास्त्र बापूजी लेख देखो, जब चूहे ने बिल्ली पकड़ा, मुर्गी घर घर रोए। आता जो कोण बिल्ली जो कोण उंदऱ्यान पकडरीच आणि वत जो कोण उंदर वोन पकडरोच, काई उलटो यो? जब चूहे ने बिल्ली पकड़ा, मुर्गी घर घर रोए रे। अरे काई दया फरमायो हरि तारो भेद न पायो रे। बंदर घर तो धूम माची है, उलटनी बाई पद गायो रे। अरे काई दया फरमायो हरि तारो भेद न पायो रे। जब थोटे ने मुर्दंग बजायो, लंगड़ा थे थे नाचे रे। अरे काई दया फरमायो हरि तारो भेद न पायो रे। मुक्का बहरा बात चलायो, आंधा पूरन पायो रे। अरे काई दया फरमायो हरि तारो भेद न पायो रे। मुक्का बहरा बात चलावे अन आंधा पुराना वाचे। मुक्के मुक्के कु वात कीदी महाराज। उंदर वात कु सांभळे, हमार गुरुजीन मालम पडगी वात। मुक्का बहरा बात चलाए, आंधा पूरन पाए रे। अरे काई दया फरमायो हरि तारो भेद न पायो रे। कहत कबीरा उलटी बाणी, सतगुरु भेद बतायो रे। अरे काई दया फरमायो हरि तारो भेद। आणि गुरुजी असे बोलेच, कारण वंदूर वातेन वळखोत। म वर सारू हाई टिकली दोच, कारण की जो साधु का सच्चा चेला, वही बात पछाने। हमार मातोश्री चली गीच। हा, ये भजनेन सांभळन कृष्णा संपत राठोड, रेवाळ हिवरखेडा, ओनू सामती 21 रुपया दिनो, धन्यवाद। आणि यादी कोण करत हाव, एवढी लाव जरा खांडी उल्हास आवाज मन। ओरे सारू। एकला देता मत सेवा, थोडा थोडा ला नी। जो संतन का हो सच्चा चेला, वही बात पछाने। कारण की अच्छे कोई हमार महादू महाराज काय। ये भजनेन सांभळन शंकर रुपला राठोड, ओ याडीरो मोठो भाई, ओनू सामती सुद्धा 101 रुपया दिनो, धन्यवाद, धन्यवाद। ओनूर साथोसाथ रेणुका श्रीराम चव्हाण, ये मातोश्री नानकी बोडी, ओनू सामती 51 रुपया, शिवानी श्रीराम चव्हाण, याडीर पोती, ओनू सामती 51 रुपया, जनाबाई राजू राठोड, याडीर बेटी, ओनू सामती सुद्धा 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा, ओरे सारू, जो संतन का सच्चा चेला, वही बात पछाने। नहीं दोष कैकई माता, यहाँ लिखिए लेख विधाता। माऊली केलाग, जे लिहिले संचिती, कधी न चुके कल्पांती। ओरे सारू, बापूजी केलाग, कर्मगती, कर्मरीती हो जागे नी, टाळेती टळेनी। हा, ओरे सारू कच, हरि भजन बिना सुख नहीं रे नरा, बिरथा क्यों भटका। हरि भजन बिना सुख नहीं रे नरा, बिरथा क्यों भटका। हरि भजन बिना सुख नहीं रे नरा, बिरथा क्यों भटका। हरि भजन बिना सुख नहीं रे नर, बिरथा क्यों भटकाए। वेगळे स्वरूपेन जायेर छी चा, कारण संत महात्माजी लोक के दिनेच, आपल्याला वाट सोडताय नी। मातोश्री काय, मातोश्री। हरि भजन बिना सुख नहीं रे नरा, बिरथा क्यों भटकाए रे। हरि भजन बिना सुख नहीं रे नरा, बिरथा क्यों भटकाए रे। कारण की वो मातोश्री चरणेन प्रार्थना करेच, हरि भजन बिना सुख नहीं रे नर, बिरथा क्यों भटकाए। छाप तिलक बहु भात लगावे। वा वा। अरे सिर पर जटाई भूती रमावे। ये हरदम शांति नहीं रे नर। बिरथा क्यों भटकाई रे। हरि भजन बिना सुख नहीं रे नर। बिरथा क्यों भटकाई रे। कारण की जो मनक्या माता पिता पर जो लक्ष कोनी करतोय, ब्रह्मानंद स्वामी केरोचु, हरि भजन बिना सुख नहीं रे नर, बिरथा क्यों भटकाए। कशाल जातो दूरन, जवळच पंढरपूर। ओरे सारू ब्रह्मानंद स्वामी ओर अभंगेम केरोच, हरि भजन बिना सुख नहीं रे नर, बिरथा क्यों भटकाई रे। हरि भजन बिना सुख नहीं रे नर, बिरथा क्यों भटकाई रे। वेद पुराण पढ़े बहु भारी। वा वा। ए खंडन मंडन उमर गुजारी। ए वा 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 वा। ये बिरथा लोक बढ़ाई रे नर। बिरथा क्यों भटकाई रे। हरि भजन बिना सुख नहीं रे नर, बिरथा क्यों भटकाई रे। वेद पुराण बहु पढ़े भारी, खंडन मंडन उमर गुजारी, बिरथा लोक बढ़े, रावण की जय होकर कर देते। कारण की मातोश्रीन केरीचू, बापू केलागो, वेद पुराण वाचू वाचू आत्मा करच, पण हा, ये भजनेन सांभळन कलाबाई विष्णू चव्हाण, याडीर मोटबोडी, ओनू सामती 101 रुपया दिनो, धन्यवाद। पृथ्वीराज चव्हाण, याडीर पोतो, ओनू सामती 21 रुपया। आरती विष्णू चव्हाण, याडीर पोती, ओनू सामती सुद्धा 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। अरे सर, अरे वेद पुराण पढ़े बहु भारी, ए खंडन मंडन उमर गुजारी। वा वा। ये बिरथा लोक बढ़ाई रे नर। बिरथा क्यों भटकाई रे। हरि भजन बिना सुख नहीं रे नर, बिरथा क्यों भटकाई रे। चार दिवस जग बीच निवास। वा वा। माता अभंग आई ओर बेटा सारू, जालिंदर सारू। जगदीश जगतपति प्यारा, कर दुख दूर हमारा। ओरे दुई बेटा सारू माता काई विनंती करीच? जगदीश जगतपति प्यारो, कर दुख दूर हमारा रे। जगदीश जगतपति प्यारो, कर दुख दूर हमारा रे। ए तुम सब जीवन के स्वामी। वाह, वाह। घट घट के अंतर्यामी। बोल, बोल। सर्वव्यापक सबसे न्यारो, करो भव दुख दूर हमारा रे। जगदीश जगतपति प्यारो, करो भव दुख दूर हमारा रे। ए ब्रह्म शिव मुनियार देवा। वाह, वाह। नित्य कर तुम्हारी रा सेवा। बोल, बोला। तुम सबका पालनहारो। कर भव दुख दूर हमारा रे। जगदीश जगतपति प्यारो, कर भव दुख दूर हमारा रे। ओ, ब्रह्मा ऋषी मुनी देवा, नित्य कर तुम्हारी सेवा। ओ मातान ध्यान करेच। ऋषी मुनी तोन ध्यान लगाव, वरोज कर सारो। ब्रह्मा ऋषी मुनियार देवा, नित्य कर तुम्हारी रा सेवा। बोल, बोला। तुम सबका पालनहारो। कर भव दुख दूर हमारा रे। जगदीश जगतपति प्यारो, कर भव दुख दूर हमारा रे। ए करुणा निधि दीन रे दयाल। वाह भाई। शरणागत आऊं प्रतिपालक। बोल, बोला। ब्रह्मानंद दास तुम्हारो। कर भव दुख दूर हमारा रे। जगदीश जगतपति प्यारो, कर भव दुख दूर हमारा रे। ए मारे बापुरी अमर वाणी सो, गंगा जमुनारो पाणी। गुरुदेवेरी अमर वाणी सो, गंगा जमुनारो पाणी। ए रात दन हाक मारू मानगोर माटी, पापीवास हाते माई झल मेलो लाठी, भोळे भगतून खरारोच बाटी। वाह, वाह। ओर जन्मा खुटेनी ओर देणी सो, गंगा जमुनारो पाणी। मारे बापुरी अमर वाणी सो, गंगा जमुनारो पाणी। अंग पाच देखताणी विचारती आवो, पंचमुखी रे गंगा माही नावो, नाशिवंत जीवनेन अटल बनावो। नी तो संसार घाटी